वजह से ठान चुके हूँ कि अब नेक्स्ट ईयर सोच समझ के ही बनाहूँ मूर्ति। हमला तो ऐसे है कि जैसे कोई पत्थर ला भी अगर भगवान के लिए अगर बंदन ओमे लगा दिए, तो हम वो बिल्कुल ओला बजरंग बली मान के आस्था में अपन बैठा लेथन, पूजा कर लेथन। अब ये बार जैसे अपन विरोध करे ते हिसाब से क्यूट जो मूर्ति है, अब देखे नहीं मिल पाए। जय जोहार संगवारी हो, मैं छत्तीसगढ़िया, मैं सीएम मानिकपुरी आवाज़ में पहुंच चुके हूँ ग्राम औंधी। और औंधी ग्राम ला आप सबो कोई जानत हो, काबर कि औंधी ग्राम के जे मूर्तिकार हवे गिरधर तिलक चक्रधारी जी, वो काफ़ी फेमस है, छत्तीसगढ़ ही नहीं, छत्तीसगढ़ के बाहर भी बहुत फेमस है। और आज हम उही ग्राम औंधी में आ हन, काबर कि गणेश मूर्ति जो बनाए रहिस हे वो भाई ह, बहुत संख्या में ओखर वायरल होइस हे वो मूर्ति ह। और अभी है 22 सितंबर से नवरात्रि शुरुआत होने वाला है, माता जी विराजमान करने वाला है 22 सितंबर से। और वही मूर्ति ला देखे बर हमन आ हन, काबर कि गिरधर भाई ह बहुत सारा माता जी के मूर्ति बनाए हे। तो चलो आप मन ला मैं दर्शन कराथों, अउ कैसन कैसन मूर्ति बनत हे अउ कहाँ कहाँ मूर्ति जावत हे, तेखर विस्तार से आप मन ला जानकारी देबो अउ गोठ बात करबो। चलो चलते हैं। तो ये बाहर में बैठे बघवा, बड़े बड़े छोटे छोटे बघवा बैठे हे और बहुत ही शानदार खूबसूरत बघवा बना हे और एला भी बाहर में रखे गए धूप में, काबर कि ये सुखाए बर रखे एला। और देख सकत हो आप मन, ये मेरा पांच बघवा रखा है बाहर में और अंदर में आप मन ला चलो दिखाथन। एमे लिखा है अंदर आना मना है, लेकिन हमन ह भाई से परमिशन लेके अंदर जाथन, है ना। तो चलो चलथन। अभी कुछ कुछ मूर्तियाँ मन ह अभी पूरा रूप से तैयार हो गए और कुछ कुछ तैयार होवत हे। बहुत सारा अभी कलर नहीं होए हे। और आप मन देख सकते हो, सबले बड़े मूर्ति कहे जाए तो अपन बघवा बैठे माता जी विराजमान हे। और अभी एला कलर करिस हे, तेखर वजह से अभी ढकत हे, काबर कि धूल मत पड़े बोल के। पूरा तो बहुत व्यस्तता हे गा। हाँ, माता में थोड़ा सा व्यस्तता ज़्यादा हो जाथे भैया हमर मन के, गणपति जाए के संगवारी हो, जय जोहार। और देख सकत हो हमर साथ में गिरधर चक्रधारी जी हमर खड़े हे और आप मन काफ़ी चर्चित हे भाई ह, वायरल भी हे, बताए के जरूरत नहीं है भाई ला। तो भाई जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नवरात्रि आने वाला, तेखर बर बहुत बहुत बधाई हो भैया। आपो मन ला भैया। तो गिरधर भाई, ये बार की तैयारी आप मन की मूर्ति में का का नया देखे बर मिली, तेला बताते। अब एमे तो नया में ऐसे है भैया कि माता के जो श्रृंगार होथे वही है एकदम देखने लायक हो जाथे, काबर कि एकर में जो जितना सब श्रृंगार होथे, नेकलेस सेट है, वो अब तो ऐसे हो गए कि पहले ऐसे आलता लगा के दे देते रहे ना, लेकिन अब का है सब मेहंदी के जो डिमांड हवय समिति के, तो मेहंदी लगवावत हन ए बार ऐसे। बहुत सारा यूनिक यूनिक मूर्ति बना हो, जो शुरुआत में हमन देखेन बहुत बड़े बघवा वाले, वो कहाँ के मूर्ति? वो हा मोर सबसे गोडाउन के सबसे बड़े मूर्ति हरे, वो हीरापुर रायपुर जाही। अच्छा। जी। एक माता जी हमन ये पीछे भी है, अभी कलर होए नहीं है, ये काली के रूप में दिखत हाँ, ये काली माता के स्वरूप में है, ये हा वहाँ जाही कोटा रायपुर। अच्छा। जी। और देख सकत संगवारी हो, मैं गिरधर भाई ला बहुत दिन से मिलूँ और एक बात पूछूँ कहत रहे, काबर कि गणेश में तो काफ़ी मूर्ति आप मन के वायरल होइस हे, लेकिन कुछ अपन मन आपत्ति लगाइस हे एआई के बारे में, ओखर मन बर का कहना चाहत? चाहने वाले तो भी बहुत रहिस हे और विरोध भी बहुत झन ह ओमे करिस मूर्ति में। हाँ। अब ऐसे है कि सबके जो श्रद्धा है, सबके अलग-अलग रथे। अब हमला तो ऐसे है कि जैसे कोई पत्थर ला भी अगर भगवान के लिए अगर बंदन ओमे लगा दिए, तो हम वो बिल्कुल ओला बजरंग बली मान के आस्था में अपन बैठा लेथन, पूजा कर लेथन। तो कहीं ना कहीं ये जरूरी नहीं है कि कोई ह अगर बाल रूप में बैठा है तो वो ह भगवान नोए, तो कहीं ना कहीं कहीं के श्रद्धा ओमे बाल रूप में ही रथे। अब सबके अपन अपन ये हरे, राय हरे, अउ मोला लगथे अब ये बार जैसे अपन विरोध करे ते हिसाब से क्यूट जो मूर्ति है अब देखे ल नहीं मिल पाए अगले बार। थोड़ा सोच समझ के बनाए लगे। हाँ, अब काबर जो विरोध होथे एमे का है, ये समिति भी इतना ज़्यादा पैसा फंसा के बनाए रथे। हाँ। और हमरो मन के मेहनत रथे, तो एमे का है जब विसर्जन होथे, रोक लगाथे तो बड़ा तकलीफ होथे, तेकर वजह से मैं आने वाले वर्ष में सोचे हूँ कि जो एआई से जो मूर्ति लेके आही समिति वाला मन ह, तो ओला बिल्कुल मना ही कर देबो। काबर कि एमे समिति वाला मन ला भी बैठे के बाद जो तकलीफ जो होथे, तो वो चीज़ ना होए। और जैसे कि जो क्यूट बप्पा के जो है बहुत ज़्यादा हो गई डिमांड है, तो बनाने वाला कई कलाकार मन भी है थोड़ा से हड़बड़ी के चक्कर में ओला सही स्वरूप नहीं दे पात रहिस हे, तो थोड़ा से कार्टूनी लगत रहिस हे। अच्छा। ओला देखते हुए मोला लगिस हे कि ठीक है, अपन हमन लाखे नगर के मूर्ति है और कहीं कहीं की मूर्ति जो बहुत प्यारा लगत रहिस हे, लेकिन ओकर साथ साथ हम रायपुर घूम के भी देखेन, तो वहाँ ऐसे ऐसे थोड़ा से मूर्ति थोड़ा लगिस अभद्र टाइप के, तो मैं ओकरे वजह से ठान चुके हूँ कि अब नेक्स्ट ईयर सोच समझ के ही बनाहूँ मूर्ति अब। अच्छा, जैसे हर चीज़ के एक संगठन होथे, समिति होथे, त आप मन के मूर्ति कला से कोई संगठन समिति रहिथे? ऐसे तो अभी तक के नहीं, नहीं, मूर्तिकार चित्रकार संघ हवय एक ठो, लेकिन ओमे मैं नहीं जुड़े हुए हाँ। अउ हमर जैसे मूर्तिकार मन के अगर संगठन बोलबो, तो अभी तक के तो ऐसे नहीं बने हवय संगठन। वो बनाए होना चाहिए निर्माण ऐसे। ये होना चाहिए, ताकि अगर कुछ होवत हे अइसन, तो एक राय दे सकन कि हमर संगठन ला कि ये ऐसे मूर्ति नहीं बनाना है, तो एक, अब मैं तो बंद कर दूँ, पता नहीं अउ भाई मन ला ये मैसेज जा पाही। चीज देखे हूँ, आपकी मूर्ति वायरल होइस काफी, तो सबसे ज्यादा फोकस वही मूर्ति ला करे गे लाखी नगर के। लेकिन अउ ऐसे बहुत सारा जगह में बैठाए रहिस हे, अउ बहुत झन बनाए भी रहिस, वो मन के नहीं होइस, आपे ओमे वजह ये है भैया कि जो अभी 2-3 साल से लगातार जो लाखे नगर के क्यूट बप्पा के जो ट्रेंड चलत हे और जो वायरल होवत हे, तो कहीं ना कहीं हमर जो लाखे नगर जो चौक रहिस हे समिति वाले मन के, तो वो ह एक वजह एकर सेती बन गे कि ओकर देख के कॉपी होवत हे करके। हाँ, हाँ। तो मेन फोकस जो है बजरंग वाला है, भैया वाला मन है, वो मूर्ति अगर वहाँ बैठना बंद होही तो धीरे से अपन नॉर्मल हो जी करके। तो अच्छा पहल है कि मोला बाद में लगिस हे कि ये सही होइस हे करके, काबर कि हमन ह थोड़ा सा भैया वो जो बनात ले ना, ओकर जो फेस रथे, ये बहुत मेहनत रथे वो मूर्ति में। ओकर चक्कर में होथे का, बहुत सारा समिति ऐसे आथे जेला हमन बना नहीं पान, तो ओला मौका देबो स्वरूप वाला बप्पा में। जी। जी, बहुत बहुत धन्यवाद भाई। और वैसने आप मन बढ़ते रहो, माता जी के, गणेश जी के साथ साथ माता जी के भी मूर्ति आप मन के वायरल होए, और वायरल होही भी, काबर कि काफी सुंदर मूर्ति बनाथो आप मन। अब माता में तो ऐसे रथे भैया कि वायरल के तो ये नहीं रहे, मैं तो गणेश जी से ज़्यादा एमे विधि विधान से पूजा पाठ करे लगथे। तो एमे माता के जो स्वरूप होथे एकदम सुंदर जो रथे, ओकर देखते हुए पूजा पाठ सब चीज़ करे लगथे। तो ये माता जी के मतलब मूर्ति बनाए में कब से ऑर्डर लेना चालू कर देते हो? एकर गणेश और दुर्गा के जैसे ऑर्डर रथे भैया मोर, एकदम नवंबर से ही चालू हो जाथे दोनों के ऑर्डर हा। और लगभग 2 से 3 महीना में क्लोज भी हो जाथे, जनवरी फरवरी तक के ही। ये बार कितना मूर्ति बनाए हो? माता जी के लगभग 23-24 मूर्ति कुछ हवय मोर पास। अच्छा। जी। और तब ये कब जाने वाला है, तब मूर्ति? लगभग 20 तारीख से चालू हो जाही। 20 तारीख से? 20 तारीख से चालू हो जाही। दो तीन मूर्ति है इसे बड़े बड़े मन हा, वो हा 20 तारीख के जाही, बाकी फिर 21 और 22 को जाही। ठीक, बहुत बहुत धन्यवाद भाई। तो संगवारी हो, रिहिस हमर साथ में गिरधर चक्रधारी जी, और जैसे कि बताइस हे, तो आप मन ला भी अगर ग्राम औंधी आके माता जी के मूर्ति बर बुकिंग करना, तो जरूर आप मन आ सकत हो। भाई जी के नंबर ला भी मैं डाल दूँ, और कहीं से भी, जहाँ से भी आप मन ये वीडियो ला देखत हो, तो एक बार लाइक कमेंट जरूर कर दो यार, काबर कि हमू मन ला अच्छा लगथे। तो बस आज के लिए इतना ही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।